छोरी तू तो मुझे लाए कातियूं तिखियूं कयो बैठी आई पर खबर तो जे कोहण का गौरो आ तो खे कुवण ला मुके काती जी जरूरत कान पवंदी न जी चोटी थई कल लाए चरींदी सै पर छा कया सोरो ई इन करे मुड़ियो थी वञई तवा जेको मुसा कम कयो न माफी जे काबिल ना है तवा के सजा मिलदी जरूर मिलदी न सूबेदार न कदे मिला माइनल वली दाद वारन सा ठा जो सोचे भी न तो लगा छा तवा हिन दुश्मनी के नस्ल दर नस्ल छडण ता चाहो बावल खान तवा हिन तरह जा चंगा आयो इते अमन करायण तवा जे मथा फर्ज तो थे ए हाने तवा के या रत जी रांद बंद करनी पवंदी तू मुके धिक्का दी दे हां बासा था तू मुके धिक्का दी दे मुके बासा सही धिक्का दी दे बासा सही के हथ तलाए रे कर अरे तुझी हैसियत चाहे जो मुखे अखियों तो देखारी यो हथियार खणण तो के मुंह से कार्यो अजोरी मुखे धमकियों तो दी जे करे न मुझो वस पुजे नी तो तोखे पांजी अखन में विहारे छजा पेरिया वनी पंजू ये अखियूं तो मां साफ कर सुबह का उठो ही यो मुंह धोतो थई जिद छड तोखे जी मां चवा तो उहे कर इसी कोन थी दुश्मन मुझे मथा गोलिन जी बरसात करे चली आए जो बोला अज मोला आजाद हिता जिंदे वो चीने निकले वायो कर पर मोला आजाद बेली जेकर तोखे को थियो ना तो बहन मौला दाद के दुश्मन के मारन की जरूरत ही ना है यही मरिए तो तुम मुझे चवा कर तू नाल आयनन सा मोनेश बोला बारो कर पे ली तो निकली ना मुझे अच्छी को कर जान पे लिखे ओ शेर खाना ये मुझे दोस्त जी अमानत हुई वक्त आयो है मोटा है ना जो गालियों ने कर तू जल्दी बन माँ बोला था जो कम तमाम तो क्या वायो करते बोले चुराना जी कोशिश की ना पूरा कर छरींदो था आओ जल्दी
छॾ मूंखे हथ कढ मामा छॾ मूंखे छॾ छॾ मूंखे छॾ मूंखे खे अरबेली तरफ न कबे किथे ये थे जो दुश्मन जाते हैं बिली अरबेली शेर खान मौलादात जो लाश किथे आ भजियो मौलादात बाजी जान बचाए भजियो दिने खुड़न ते जोर दिने खुड़न ते जोर रफेली जंहिंजे सहारे तूं निकती अॼु उहो तोखे अकेलो छॾे भॼी वियो जमुसा सूबेदार साहब मूंखे समझ में नथो अचे तव्हां वाकई हिते अमन कराइण था चाहियो या मुंहिंजो सहारो वठी जबल ऐं शेर खान खे मारण था चाहियो प्रभु जे करे मां धोखेबाज़ ऐं राशि हुजां न त हिन वक़्तु बावल खान खां पैसा वठी तव्हांखे लाकअप करे छॾियां तव्हां मथां FIR कटाइण लाइ बावल खान पूरो ज़ोर ॾिनो पोइ बि मूं तव्हांजे मथां FIR नाहे दाख़िल कई अमुन जो हल जेल नाहे सूबेदार साहब जेकॾहिं तव्हां असांखे बावल खान जे इशारे ते लाकअप कयो आहे त ज़ाहिर आहे ॿाहिरि अचण खां पोइ असां बावल खान ख़िलाफ़ सख़्त क़दम खणंदा इन जे करे ई त मुंहिंजो ज़ोर आहे तव्हां सभिनी जे मथां तव्हांजे विच में ठाव कराए छॾिया बावल खान ऐं वलीदाद वारा फ़ैसिले लाइ राज़ी थींदा उन्हनि खे मञाए चुको आहियां बस शेर खान वारनि सां मिलण बाक़ी आहे इन कम में जेकॾहिं तव्हां मुंहिंजी मदद कंदव त मां हिते अमुन कराइण में कामयाब वेंदुसि न त ईअं ई पाण में विढ़ंदे असांजा हिते नसुल ई तबाह थी वेंदा ठीकु आहे साहब मां जबल ऐं शेर खान सां मिली उन्हनि जी राय खां तव्हांखे तमामु जल्द आगाह कंदुसि साहब मां हर हाल में उन्हनि सां मिलंदुसि साहब तव्हां त चाहियो था पर हू बि त राज़ी थियनि न जबल ऐं शेर खान वारनि खे यकीन ॾियणु ॾाढो ॾुखियो आहे हू तमामु घणा धोखा खाई चुका आहिनि इन चक्कर हुननि सां धोखो न थींदो इहो मां तव्हां सां वाइदो थो कयां शेर खान वारा जिते बि चाहींदा मां उन्हनि सां उते वञी अकेलो ई मिलंदुसि ठीकु आहे साहब मां कोशिशि कयां थो सुभाणे हुननि सां मिली राति ताईं मूंखे हर हाल में जवाबु ॾिजो हिते घणो रतु वेही चुको आहे मां इहा वधीक खूनरेज़ी ॾिसणु नथो चाहियां तुंहिंजे इन्हनि ग़लति फ़ैसिलनि ऐं हद खां वधीक जज़्बात असांखे सदाईं सूरनि में विधो आहे कहिड़ी ज़रूरत ई तोखे मासात जे घरां निकिरण जी जेकॾहिं उते तोखे वेहण न पियो अचे त घटि में घटि अरबेली खे त उते छॾे अची हा न वाह दा वाह मासात मूंखे घरां निकिरण जो चयो ऐं मां पंहिंजी अरबेलीअ खे उते छॾे अचां हा इहो त शुक्र करे मासात जो मां हुनखे ज़िंदा छॾे ॾिनो आहे हाणे तूं मूंखे इहो ॿुधाए त शेर खान वारनि जे चंबे मां अरबेली खे केरु छॾाईंदो जॾहिं मूं रईस बावल खान खे बख़्श कोन कयो त इहे शेर खान वारा केरु थींदा आहिनि मूंखे ऐं अरबेलीअ खे जुदा करण वारा मां उन्हनि जे घरनि खे बाहियूं ॾेई छॾींदुसि बाहियूं उन्हनि जा घर रहिया किथे आहिनि हू त अॻ में ई घर खां बेघर आहिनि अरबेलीअ खे वापसि आणण खां पहिरियां मौसात जो कमु तमामु कंदुसि ठहियो हाणे ठहियो मासात खे कुझु बि न चइजांइ जेतिरो ॾोह मासात जो आहे न ओतिरो ॾोह तुंहिंजो बि मुंहिंजो को बि ॾोह न आहे अदा मासात खे छिरक शेर खान वारनि ॾिनो ऐं हू अची मूं मथां पंहिंजी कावड़ पियो हाणे तूं हीअं कर पहिरियां वञ मासात खे मारे अच पोइ बंदूक भरे अचे मुंहिंजे सीने ते रख अदा बस हाणे बस ॿाहिरों दुश्मन थोरा आहिनि जो तूं हाणे घर में दुश्मनी वधाईंदो वञ जेको बि थियो न उनखे विसारे छॾ ठीकु आहे अदा जेको मूंसां कुझु थियो मां सभु कुझु विसारण लाइ तयारु आहियां पर अरबेली खे नथो विसारे सघां था तुंहिंजी अरबेलीअ खे मां मोटाईंदुसि मां
बस तू रुगो मुते एतरी मेहरबानी कजाए जेको भी कम करी न उन का पेरिया मूसा सलाह कजाए। अबू और अबू बाहर सदा अबू क्या चक्कर है? तो कह रहा हो जी चाचा बावना तू बे मां ॾिस चाचा में कह रहा है पर तोरो ख्याल सा रबू सोट्रा अञा हेड़ो भी बुरो वक्त ना आयो आ जो दुश्मन दर ते सॾे पधू खणंदो। अबा मानी खणी अचां? न मां मूंखे बुख कान्हे। मां हिते वेठी आहियां न इन जे करे मानी नथो खाए त मता राणी गिरह हाणे अबू संभाल पंहिंजी अमानत खे। ही तो के किथां अथई? दुश्मनन जूं वाछूं चीरे हिन खे हिते वठी आयो आहियां। जेकॾहिं मां हिन खे न वठी अचां न त यार मां तुंहिंजो ज़िंदगी भर मयारी हुजां। जबल यार तू वे त मां मानी कराए वठां। वेहण जो वक़्तु न आहे रबू। शेर खान वारा इंतज़ार में मां हलां। ठीक है। इहो सुर घोड़ा वञे दिल खे खायो अले छो असांखे नथा हाण पायो। इहो सुर घोड़ा वञे दिल खे खायो अले छो असांखे नथा हाण पायो। इहो सुर अची वई मुझी भेड़ अर बेली अची वई अजी कुछ चाक मुझे जिगर टुकर थी। बस हाणे बस कदी ड्रामो न कयो। शाबाश तई बा अच्छा जे प्यार खे ड्रामो छो समझी? खबर है मुखे जेको तू हर बेली सा प्यार थो करी। ये तुझी भेड़ न पर तुझे ले हमजा कमाई जो सही आहे। अल्लाह ने हल असा के आराम करण दे। न आऊं तोसां गॾु कोन रहंदसि। हर बेली तू मुझी साल आहे साल तोखे मुखे गॾु रहण खां केर बि रोके नथो सघे। जे ज़बरदस्ती कई त आऊं दाहूं कंदसि। तूं ज़िद खे छॾ ऐं छोकिरीअ खे हुन जे मर्ज़ीअ ते छॾे ॾे। चाचा छोरीअ जी मर्ज़ीअ ते एॾा बदनाम ऐं ख्वार थियाऊं अञा बि हिन खे पंहिंजी मर्ज़ीअ ते छॾियो। हिन खे मां मञराईंदसि ऐं ख़ुदा कंदो रब्बू ऐं अरबेलीअ जी जोड़ी सदैव ख़ुशि ऐं आबाद रहंदी। ये मुसीबत है मुसीबत। हाणे अदा ऐं असां जे विच में वरी झगड़ो शुरू थी वियो। अल्लाह ख़ैर करे बाक़ी ॻाल्हि त ॻरी थी वई। जबल जीअं पंहिंजी शादीअ जी तारीख़ वेझो ईंदी थी वञे तीअं ई तूं पंहिंजे दुश्मननि जे पोयां भॼा लाहे ॾिनी आहे। इन ये करे जो शादीअ खां पोइ वक़्तु किथे मिलंदो? एतिरी दुश्मनी बि न वधा जो शादीअ खां पोइ रहण लाइ जाइ बि हथ न अचे। चरी मां तोखे पंहिंजी दिलि में राईंदुसि। दुश्मन त छा पर तोखे कोसो वाह बि लॻण कोन ॾींदुसि। चई त थो पर शादी खां पोइ दुनिया जे कमनि कारनि में एतिरो त मसरूफ़ थी वेंदे जो तोखे मुंहिंजी यादि बि न ईंदी। चरी प्यार करण वारा दुनिया जी मसरूफ़ियतुनि खां परे हूंदा आहिनि। शादीअ खां पोइ कहिड़ी जाइ ते रहंदासीं जिते तूं हूंदी ऐं मां। सची दादुली ॿुधो कोन अथई मरहूम जलाल वारो कलाम। हिते माण्हू कनि तकरार मिलण बि कोन था ॼनि मिंठा।
हिते केरु आयो छा? हिते केरु ईंदो हिते? कूड़ न मारिया, सच सच ॿुधा त हिते केरु आयो? मां त कमरे में हुयसि, मूंखे त काई बि ख़बर न आहे। कूड़ पई हणी हा? हिते अकबर आयो न? तुंहिंजो ये शक कॾहिं बि ख़त्म न थींदो जानू। जेकॾहिं तूं मुंहिंजे मथां ईअं ई शक कंदो रहंदे न त पाण बि हिक छत जे हेठां कोन रही सघंदासीं। इन्हीअ जे करे तोखे मुंहिंजे मथां थोरो यकीन करणो पवंदो। अदा मूंखे पूरी पक आहे त जबल वारा नरबेलीअ खे रबू वटि पहुचायो हूंदो। इहा जांच करण लाइ अधी ॾे न पोकियूं? न मौला दादा न। अॼु खां वठी असां पंहिंजी भेण खे पंहिंजी दुश्मनीअ जे विच में कोन गेलींदासीं। सिर्फ़ जांच त करे ॾींदी न। तूं ॿार ही मौला दादा। जेकॾहिं अरबेली उन घर में पहुती बि हूंदी न त सभ खां पहिरियां अदीअ खे कसम खणाए हूंदुनि त उन घर जी ॻाल्हि असां ताईं न पहुचाए। पोइ हरू भरू असां पंहिंजी भेण खे मजबूर छो कयूं? त पोइ ॿियो केरु आहे जेको असांखे इहा जांच करे ॾींदो? खब्बड़। खब्बड़? खब्बड़ वारा पंहिंजी ज़िंदगीअ जी ख़ैरात घुरी विया। रेस जे पादरनि खां भॼी अची हिते पहुता ऐं मूं उन्हनि खे घर में रहण जी इजाज़त बि ॾिनी आहे। त पोइ छा असांजे लाइ एतिरो कम बि कोन कंदा? त पोइ मां हींअर वञी खब्बड़ खे चवां थो। तुंहिंजी इन्हीअ तकड़ त असांखे सूरनि में विधो आहे। इन में तकड़ कहिड़ी आहे? जेकॾहिं मां खब्बड़ वारनि जे घर वयुसि त कहिड़ी क़यामत अची वेंदी? मूं उन्हनि सां वाइदो कयो आहे त हाणे असां उन्हनि जे घर में पेर बि न पाईंदासीं। तंहिं करे सुठो अथई त ग़रीबनि खे सताइण छॾे ॾे। मां खब्बड़ खे न्यापो थो कयां, हू अचे त उनखे सम्झाए मोकिलियां थो। राति ताईं ख़बर पइजी वेंदी त अरबेली किथे आहे। अबा केॾा न ईअं ॻोठ में चक्कर ॾियण लाइ घर में वेही वेही बेज़ार थी विया हुआसीं। हिते कहिड़ी शाही बाज़ार या रेशम गली लॻल आहे जो घुमण लाइ निकिती आहियो? जेकॾहिं वञूं थियूं त मुंडी चिथे छॾींदो साईं। जेकॾहिं घर खां ॿाहिरि पेर बि रखियो अथई त मुंडी चिथे छॾींदो साईं। न न अबा कोन थी वञूं, असीं कोन थी वञूं। चाची जी अबा। चाची मां ॿाहिरि कम सां वञा थो। हिननि खे घर खां ॿाहिरि पेर बि रखण न ॾिजांइ। अबा मां त रोकी ॾीसां, जे न मञूं त पोइ? डंडो घर में पियो अथई न, ॿिन्ही जूं टंगूं भनी छॾिजांइ। मुंहिंजी तोखे पूरी पूरी इजाज़त आहे। जॾहिं असां ॿाहिरि निकिरंदासीं कोन त पोइ टंगू भञण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तव्हांजी भलाई बि इन में आहे। तव्हां पंहिंजी इज़त विञाए चुकियो आहियो। हलो हलो हली घर अंदरि वियो। अचर पहली त असीं हलूं। ही मुंहुं होश में न आहे त किथे ओलो सलो असांखे धक न हणे। हल हाणे हल। अबा अबा छॾे। इहा सूबेदार जी चाल हूंदी। वलीदाद खां पैसा खाई असांखे फासाइण थो चाहे। न शेर खान न, जेको सूबेदार वलीदाद जो चमचो हुयो उन वलीदाद सां गद्दारी कई ऐं उनखे पलांद में मौलादाद मारे छॾियो। मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे। इन सूबेदार खे आख़िर असांजे ठाह जो लाचार कहिड़ो आहे? जबल वो हिते अमुन करण थो चाहे। पोइ इहा त सुठी ॻाल्हि आहे। जबल सुठी ॻाल्हि तॾहिं थींदी जॾहिं इहो सूबेदार ईमानदारी सां कमु करे। ईमानदार ऑफिसर आहे, इहा ॻाल्हि सिर्फ़ मां न घणनि जे वातां ॿुधी आहे। रबो थी सघे थो त धोखो न करे। यार धोखो तव्हां सां कोन थींदो।
तव्हां जिथे बि चओ था जबल उते तव्हां सां मिलंदो। इहा ॻाल्हि आहे। शेर खान, मिलण में हर्जी कहिड़ो आहे? थोरो सोचो, जेकॾहिं ठा थी थो वञे त हिन में तव्हांजो ई भलो थींदो। ठीकु आहे रबू, जेकॾहिं ईमानदार ऑफिसर आहे न त धोखो कॾहिं बि न ॾिबो। वञ वञी हुन सां प्रोग्राम ॿधी अचु त असांखे कॾहिं ऐं किथे अचिणो आहे। जबल ये वली दाद वारा ॻाल्हियुनि में सवत कोन ॾींदा। इहे बाजू ॻाल्हियूं आहिनि शेर खान। पहिरियां सूबेदार सां मिलूं, ख़बर पए त कहिड़ियूं ॻाल्हियूं थो करे। जबल हिन ज़िंदगीअ मां बेज़ार थी चुका आहियूं। ख़ुदा कंदो त हा थी वेंदो। अम्मा तू छा थी सम्झे त मोर लाइ मूमल रिश्तो ॾींदा मूंखे? चाची कुछ भी नथो चई सघजे। माण्हू कीअं गरीब आहिनि वेचारा, सफ़ा मिसकीन आहिनि। जेकॾहिं इहो रिश्तो थी वञे न, मां त तमामु घणी ख़ुशि थींदमि। छो जो मुंहिंजी सहेली मुंहिंजे ई पाड़े में ईंदी। पाड़ो न अम्मा, हिकु ई घर सम्झो। मोर ऐं जबल को अलॻि अलॻि रहण वारा आहिनि छा? अम्मा जेकॾहिं मां तुंहिंजे पीउ सां ॻाल्हि कयां, उहो नाराज़ त न थींदो न? बाबा नाराज़ तो कोन थींदो, पर मूंखे नथो लॻे त बाबा मूमल जे रिश्ते जे लाइ घुर कंदो। जेकॾहिं तूं ऐं मां मूमल जे घर हलूं त? पहिरियों मां मूमल जो रायो ॾिसां, उन खां पोइ उन्हनि जे घर हलणु मुनासिबु लॻंदो। मूमल बि तॾहिं रायो ॾींदी न जॾहिं हुन मोर खे ॾिठो हुजे त। हिकु चकर मोर खे ॾिसी चुकी आहे। खणी जो मोर मुंहिंजो सुहिणो न आहे, पर मूमल खे पंहिंजे दिलि में रखंदो ऐं बेपनाह प्यार ॾींदुसि, ऐं ॾुख कॾहिं बि मूमल खे वेझो अचणु न ॾींदो। चाची मूमल हिते अचे थी त उन वक़्तु मां हुन सां ॻाल्हि चोरींदसि, पोइ उनखे वधीक तूं सम्झाए राज़ी कजां। जेकॾहिं मूमल राज़ी थी वई न त पोइ उनजो पीउ बि राज़ी थी वेंदो। हाणे तूं मूं मथां हिकु भलाई कजां। जेकॾहिं पाण खे ख़ुशि ॾिसणु चाहीं त रुस्तम, कहिड़ी औरत चाहींदी त उनजे मुड़ुस जे विच में नफ़रतूं ऐं इख़्तिलाफ़ वधनि? ॿी का चाहे न चाहे, पर तूं चाहीं थी। रुस्तम, तूं मूंखे कसम ॾे, मां तोसां बेपनाह मोहब्बत थी कयां, पर तो मुंहिंजे प्यार खे नाहे सुञातो। प्यार नफ़रत खे ख़तम कंदो आहे, ऐं मुंहिंजी नफ़रत अञा ज़िंदा आहे। इन जो मतिलबु त तूं मूंसां अञा सच्चो प्यार नहीं कंदी। तूं मुंहिंजे मथां शक जॾहिं ख़तम कंदे न, तॾहिं तोखे मुंहिंजो प्यार नज़र ईंदो। पर रुस्तम, तुंहिंजी अखियुनि ते त नफ़रत ऐं शक जी पटी बदल आहे। न तूं उहा हटाइण थो चाहीं, न ई तोखे मुंहिंजो प्यार नज़र ईंदो। जॾहिं मूं महसूस कयो त तूं मूंसां प्यार करी थी, त बदले में तोखे प्यार ई मिलंदो। न ॼाण त उहो ॾींहुं कॾहिं ईंदो? उहो ॾींहुं तॾहिं ईंदो जॾहिं तूं इन घर जूं ॻाल्हियूं पंहिंजे भाइरनि खे न ॿुधाईंदी। मां न कंदसि, पर इहा ॻाल्हि अदा वारनि ताईं ज़रूरु पुॼंदी। ॻोठ जो को न को माण्हू अदा वारनि खे ॿुधाईंदो, ऐं तुंहिंजो शक वरी बि मुंहिंजे ई मथां ईंदो। ॿाहिरिनि माण्हुनि खे त असां मोह ॾेई वठंदासीं, पर घर जे दुश्मन खे केरु मोह ॾिए? अलाह ई न करे रुस्तम, छो मां तुंहिंजी दुश्मन थियां? इहा त सुठी ॻाल्हि आहे सूबेदार साहब। जेकॾहिं हिते अमन क़ाइम थिए थो ऐं नफ़रतूं ख़तम थियनि थियूं, पर मूंखे नथो लॻे त शीर ऐं बकरी हिकु किले ते वधण में कामयाब थी। शेर खान, वॾा वॾा जरगा थिया आहिनि ऐं उहे अॼु ताईं कामयाब विया आहिनि। जेकॾहिं तव्हां पंहिंजो थोरो बि ज़िद ख़तम कंदव
असां तव्हांखे हिक खट ते विहारण में कामयाब वेंदासूं। असांजो को बि ज़िद न आहे सूबेदार साहब। जेकॾहिं बहावल खान ऐं वलीदार पंहिंजे अंदर जो क्रोध कढी ॿाहिरि फिटो कनि पोइ ठाह थी सघे। इन्हनि ॿिन्ही धुरनि खे मां राज़ी करे चुको आहियां जबल। बस तव्हां सां मिलण बाक़ी हुयो। एतिरो उन्हनि जे मथां यकीन न कयो सूबेदार साहब। बहावल खान ऐं वलीदार सांडरे मिसल अथव, सांडरे मिसल। कंहिं बि वक़्तु सांडरे वांगुरु रंग मटाए सघनि था। उन्हनि जो ज़िम्मो मां खणां थो शेर खान। जेकॾहिं उन्हनि समत न ॾिनी न त उन्हनि ॿिन्ही धुरनि खे मां लाकअप कंदुसि। चवणु आसान आहे सूबेदार साहब, पर अॼु ॾींहं ताईं तव्हां सिर्फ़ु ग़रीबनि में ई हथ ॾिना। कंहिं बि मांगर मछ खे पकड़े तव्हां लाकअप में बंदि न आहे कयो। वाइदो थो कयां जेकॾहिं उन्हनि ॿिन्ही धुरनि मां कंहिं कहल कई न ऐं फ़ैसिले में जेकॾहिं उन्हनि शिकताण वधाइण जी कोशिशि कई न त गिरफ़्तार कंदोमान। बस तव्हां सिर्फ़ु ज़ाब्ते में रहिजो। साहब असां अमुन पसंद आहियूं। ये दुश्मनियूं असां मथां मड़ियूं वयूं आहिनि। जेकॾहिं ठाह थिए थो न इन खां वधीक असांखे छा खपे? पोइ तयारी करे छॾियो शेर खान। फ़ैसिले जे तारीख़ जो मां तव्हां ॾे आपो करे छॾींदुसि। अरे सरकारी ये न करे। अरे सरकारी ये न करे। अरे सरकारी ये न करे। अरे राउंड दियो है। लाओ जी शासन का लाओ जी जारी। लाओ जी अली इमरान शासन का है। राज मलाखला वशारी चेले मजो मैं चेले मलाखलो जबरदस्त है। कुर्बान खान सरकारी सीनियर पहलवान का है। कुर्बान हकदार मल्ल पहलवान कुर्बान खान सरकारी वशारी लाओ जी शाहिद जे तो कुर्बान हो चुका पर